तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, हमन आ गे हन कलमीडीह गांव में, जो कि हमर खुद के गांव है। अउ इहाँ के गौठान ला हमन आयन अउ देखेन, त इहाँ के गौठान के हालत बहुत ही दयनीय हालत है, जो कि आप मन देख सकत हा। अउ एक देख सकत हा संगवारी हो, जस्ट सामने में पड़े हे, जो कि बछरू है छोटे से, एकर ना तो कोई गलती है ना कुछ नहीं है। अउ ये बछरू बेचारा भूख अउ प्यास में मर गे संगवारी हो। संगवारी हो, तो वीडियो ल ज़्यादा से ज़्यादा शेयर करा कि वीडियो ह वो सरकार तक पहुँचे जो कि गौठान बनाए हे। ठीक है संगवारी हो, ज़्यादा से ज़्यादा शेयर करा अउ ओला सरकार ला पता चलना चाहिए कि संगवारी हो कि दुख का होथे। बछरू छोटे से संगवारी हो, ओकर कुछ गलती नहीं है ना कुछ नहीं है, बेजुबान जानवर, ओकर का गलती संगवारी हो। देख सकत हा संगवारी हो, इहाँ गरवा मन बर कछु खाए बर नइ हे, जो कि हमन के तीर में आ गे हे सब गरवा संगवारी हो। तो संगवारी हो, वीडियो ला सरकार तक भेजो, सरकार ला पता चलना चाहिए संगवारी हो कि का होथे दुख अउ का होथे दर्द। त संगवारी हो, आप मन देख सकत हे, सब गरवा मन हमन जगह आ गे हे अउ हमन इहाँ के दुख ला नहीं बता सकत हन संगवारी हो कि हमन ला कतका दुख होथे। हमन एमन बर तो कुछ नहीं कर सकत हन, बाकी वो सरकार ला हमन सीधा सीधा अपील करथन कि या तो आप अपन सरकार छोड़ देवो या तो फिर हमर गौठान के कुछ उपचार करो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।